हेलो नमस्कार। आप देखतानी पावर भोजपुरिया चैनल। तो जौन स्क्रीन पे देखतानी इ हवन आप ही के चहेते स्टार अंकुश राजा। अंकुश राजा 2007-8 से गाना इनकर आवेला और लगातार साफ सुथरा गाना गावेलन। बहुत हिट हिट भोजपुरी में सॉन्ग देले बाड़न और इनकर गाना ज्यादातर विवादित ना होला, पूरा एकदम साफ सुथरा होला। लेकिन फिर एगो सब केहू के ट्रेंड एगो चलला जौन की खेसारी से लेके पवन सिंह से लेके पूरा छोटा छोटा स्टार जितना लोग बालो रुतबा वाला गाना गावला लो, सबके सुपर डुपर हिट भइला। सबसे लास्ट में अंकुश राजा जी एगो सॉन्ग लेके अइला हन जौना सॉन्ग के एल्बम के नाम बा गोली मार दी भातार। बहुत ही अच्छा सॉन्ग बा। सॉन्ग के नहीं सुनले तो वीडियो के डिस्क्रिप्शन में सबसे पहले लिंक बाटे, जाके ओकरा के प्रेस करके पहले सॉन्ग के सुन ली। ओकरा बाद से कमेंट कर कर बताई जौन अंकुश राजा जी सॉन्ग गइले बाड़न कैसन लागत आप सभी के। काहे से अंकुश राजा साफ सुथरा ही सॉन्ग लेके आवेलन आप सभी के बीच। इससे हम सोचनी है कि अंकुश राजा के गाना के थोड़ा प्रमोट करी। तो अंकुश राजा के गाना सुनी और कमेंट कर कर बताई पावर भोजपुरी चैनल पे सबसे पहले। भोजपुरी के लेटेस्ट से लेटेस्ट अपडेट सुने देखे के मिलेला। अगर रउआ भी पावर भोजपुरी चैनल के सब्सक्राइब कर रही और वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। तो मिलता नहीं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद। और ये अपडेट कैसा लगा कमेंट कर कर जरूर बताएं।